हेलो दोस्तों, प्रणाम। मिट्टू गोपाल और दीघा सब छठ में आई सोहर गाँव जाते हैं। आपको अच्छा लगे तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मचिया भीतरा से निकली बहुआ तो सासू से अरजी करई, सासू से अरजी करई हो। सासू सखी पूजै छठी मैया, हमहु पूजै जाबै, हमहु पूजै जाबै हो। सासू सब सखी पूजै छठी मैया, हमहु पूजै जाबै हो। चुप रहे बहुआरी, चुप बजीनी बोलाऊ हो। बहुआरी सुनई पाई हई तोहरी जेठनिया, तू हई तना हमारी हई, तू हई तना हमारी हई हो। बहुआरी सुनई पाई हई तोहरी जेठनिया, तू हई तनवा हमारी हई हो। एतनी बचन सुनी बहुआरी सुनी नाही पाइनी हो। बहुआरी झटी के गईली महलिया, महल भीतरी रोवई, महल भीतरी रोवई तो छठी के मनावई हो। बहुआरी झपटी के गईली बखरिया, महल बीच रोवई, महल बीच रोवई तो छठी माई मनावई हो। कुसवा के ललना बनाई तो ढाके पाते हाथी घोड़े, ढाके पाते हाथी घोड़े हो। सखिया राखी पाती मुड़वा बनाई तो छठी माई पूजई, तो छठी माई पूजई हो। सखिया राखी पाती मुड़वा बनाई तो छठी माई पूजई, तो छठी छठिया आई हो। खुशी मगन भैनी छठी मैया, तो ललनाया सीसाई, तो ललनाया सीसाई हो। तो ललनाया सीसाई हो। बहिनी ललना जे रोवई की लकारी, महल भय सोर, महल भय सोरई हो। बहरेनी से आई सासू, तो बहू से अरजी करई हो। बहुआरी खोलऊ न बजरई के बढ़िया, के करी लालन रोवई, के करी लालन रोवई हो। ढाके पाते कुश कई ललना बनाए, ढाके पाते हाथी घोड़े हो। सासू राखी पाती मुड़वा बनाए, तो छठी माई मनाए, तो छठी माई के पूजे हो। सासू छठी माई